यार आज तो सामान भूल गए हम, थोड़ा खुशी तो ही रहे हो तेरी बाप ना आना सिलगट्टा ना गिरी कटारो ये सब नहीं पा इतना पर है वो सामान। ये हमें तुम्हारे पोला जाता है मेरा पोला खाया भैया। तुम्हारे टोटल रुपया बनना है 130 रुपया। ये तुमने तमाम पोला खा लिया भैया। लोटिया भैया जी के डाल दू तीन जान के 130 ले Ha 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 ha